आज सावित्री व्रत स्पेशल देखमा ऑफर धमाका धमाका ऑफर कलेक्शन पूरा धमाका दाम महूल बेटा फुल टिश्यू देखुन मात्र 24,000 रे मिलबा मात्र 24,000 रे कहीं भी रेट रे कहीं भी नहीं पाई पारे सेतिर देखो ऐसी संबलपुर रो सबुठ सस्ता संबलपुरी साड़ी दुकान बेला इटा देखो महूल बेटा फुल टिश्यू आपण मात्र 24,000 रे मिलबा मात्र 24,000 इटा साटा मेहंदी कलर ऊपर आसबा एटा आसबा 2700 एटा देखो 2700 टका देखो काम देखो किछि नाले 4000 टका साड़ी बेचि देखो मात्र 2700 रे आसी मात्र 2700 सेतिर इटा तले ऊपर सप्ता आसबा इटा हाफ कलर रे आचल भी देखो एडे बड़ मयूर आचल रे आज कलेक्शन देखो जेनटा देखबे पूरा बच्चा बच्चा साड़ी सिलेक्टिव साड़ी माने सावित्री व्रत पूरा पसंद ही लागि देखो देखो सर पतला रेट माने देखो कंपेयर करो इटा आसी जीवा 8000 रे आसी जीवा मात्र 8000 टका देखो 6 धड़ी पे डबल सप्ता कलर माने देखो खोजुतबे 120 नंबर सूता कलर सूता सब गारंटी रहबा साड़ी सॉरी आसबा एटा देखो 1300 टका रे मात्र आसीबा देखो इटा मीटर हिने 2025 पड़ती देखो हाई लेवल देखो मात्र 1300 टका रे डिजाइन भी आसबा 1300 रे आसबा डिजाइन अछि देखो मात्र 1300 टका देखो कलर माने देखो पूरा रेडी टू यूज सब साइज अछि 44 42 देखो डिजाइनर कलेक्शन देखो ई साड़ी एतकी भारत एतकी डिमांड पूरे ना आ इतर देखो ताकन पर्पल कलर अछि ई कलर रे देखो खोजबे बेले बिना प्रकार इला आचक अपन देखो तले देखो सप्ताह ऊपर देखो सप्ताह बड़ी देखो बढ़िया डिजाइन के दाम इटा आसी जीवा 16000 रे आसी जीवा मात्र 16000 टका देखो प्योर कॉटन कलेक्शन इटा गोटे फुल टिप इटा तार वर्क अछि 10 पीस वन इटा से भारत डिजाइन रो इटा हल्दिया कलर अछि हल्दिया रे कॉफी कलर कॉम्बिनेशन अछि ई साड़ी एतकी भारत जाय बहुत शाइनिंग भी आसुछि शाइनिंग भी बहुत एतकी स्टॉक ताको जा स्टॉक आले भी पूरे लागो ई तरह येलो कलर अछि देखो परवा डिजाइन अछि तले सप्ताह ऊपर सप्ताह ब्लॉक पीस भाग अछि आ डिजाइन देखो जे देखबे तो 11 12000 टका डिजाइन भेदी मात्र 7700 रे आसबा केडे बोर्ड डिजाइन देखो मात्र सबको जुहार फिर थोड़े स्वागत आप मुंडा विलेज रो आ गुटे नुआ वीडियो के आज भी फिर पहुंची लिन विचित्रा नानी घर दुकान के जेटा कि संबलपुर बड़ बाजार रे तांकर जानि दिबे संबलपुर रो सस्ता सबुतर सस्ता संबलपुर साड़ी दुकान बेले इटा ही तांकर दुकान जेनो कि आपण माने पूरा बड़ बड़ साड़ी माने पूरा सस्ता सस्ता दाम रे गिनबा लई पाबे आपण माने बहुत लोग आउचन भी बिहागुरिया कलेक्शन कि सावित्री व्रत रो कलेक्शन सब प्रकार कलेक्शन आपण माने सिंगल पीस नेबे बेले भी पूरा होलसेल रो भी सस्ता दाम लागबा तो केंदा दाम लागु छे केंदा साड़ी मिलु से आके देखमा तो वीडियो के बिना काटी कर एंटर कर देखुन बहुत क्वालिटी वाला यूनिक डिजाइन संबलपुरी साड़ी देखमा सावित्री व्रत स्पेशल खास विचित्रा हैंडलूम संबलपुर बड़ बाजार रो देखुन केते बढ़िया बढ़िया साड़ी देखुन सब हैंगिंग कराई देखुन पूरा वायरल डिजाइन माने सब बड़ बड़ डिजाइन माने जेंडा ना एटा देखुन केते बढ़िया सब सुंदर साड़ी में सजा ही साड़ी माने भी आपन को दरकार है आपन ऑर्डर करि पारबे याड देखुन पाटो साड़ी देखुन केते स्टॉक अछि ताको एक से एक पाटो साड़ी एटा जहा इन लगा है जा ताको गोदाम रे भी बहुत सारा अछि देखुन आ बहुत पसंद करजन आपन माने ड्रेस मटेरियल माने देखुन केते बढ़िया ड्रेस मटेरियल हला आज वीडियो रे जेंडा देखबा देखुन सब साड़ी कलेक्शन बाची रखी दे देखो ताकर दु किसिंदा प्रकार स्टॉक सब लेथिसी पैचवर्क नेकी सब प्रकार कम दाम क्या बिहागुरिया रो ए टू जेड कलेक्शन आपन माने गुटे दुकान होई पाबे तो जाओ ताकर नु पजरामा तो जाओ ताकर पर तो नानी फिर का स्वागत जोहार जय मां समलेई मोर ना होचे विचित्रा मेहर आ हमर दुकान ता होचे संबलपुर बड़ बाजार समलेई मंदिर पाखे कुष्टापड़ा संबलपुर बड़ बाजार समलेई मंदिर पाखे कुष्टापड़ा नो मात्र 50 मीटर है ओ कुष्टापड़ा टिके डिस्टेंस होचे नै आ समलेई मंदिर नु 100 टू 150 मीटर दूरिया आबा आ जदी भी जेन माने आउजन ताकर दुकान के समलेई मंदिर के पहुंची जिवे नानी नंबर जे ऊपर दिया जे कॉल करबे बेले जे निया जे रिसीव करके आनबे आपन को सब ई ताकर दुकान पे पहुंची के आपन माने इंता ई जे कलेक्शन होचे सब आपन माने निया निया देखि देखि बाची बाची नै पारबे आ जेन माने ऑनलाइन मंगाले पठो जन ऑनलाइन मंगाले भी हमें पोस्टल रे पठे देमु 2 रु 3 दिन भीतर पली जिबा 2 रु 3 दिन भीतर से पहुंची ओडिसा भीतर पली जिबा ओडिसा बाहर के 5-6 दिन लागि जासी 5-6 दिन लागि जासी हेले पहुंचीबाटा सियोर है पहला पेमेंट लागबा एड्रेस लागबा तार परे हमें पोस्टल रे पठे देमु या ट्रैकिंग नंबर भी दे देमु जे ट्रैक करि पारबे केते दूर लाना आ किछि टेंशन नहीं पूरा घर के जिबा किछि टेंशन बार नानो किछि टेंशन बार नानो जेन साडी आपन मन यानी पसंद लाबा सेतिर फोटो उठाबे आ ऊपर जे नंबर दिया जी से नंबर के फोटो पठे करी आपन ऑर्डर करबे तो आज का केन वेराइटी आज सावित्री व्रत स्पेशल देखमा ऑफर धमाका ऑफर कलेक्शन पूरा धमाका दाम रे महूल बेटा फुल टिश्यू देखुन मात्र 24,000 रे मिलबा मात्र 24,000 रे कहीं भी रेट रे कहीं भी नहीं पाई पारे सेतिर देखो ऐसी संबलपुर रो सबुतर सस्ता संबलपुरी साड़ी दुकान बेला इटा देखो महूल बेटा फुल टिश्यू आपन मात्र 24,000 रे मिलिबा मात्र 24,000 इटा सावित्री व्रत स्पेशल सब धमाका ऑफर रेट देखुन मात्र 24,000 टका रे देखुन महूल बेटा फुल टिश्यू ई रेट आपन काई खोजबे बेला बिना अपन किसी नाले भी 26-27,000 बाकी दुकान बेला ई जगह नु मात्र 24,000 टका आ आज हमें देखमा 700 रु आरंभ करमा एटा देखुन एटा आसबा मात्र 700 रे आसबा मात्र 700 टका रे देखुन साड़ी हाथ बुना साड़ी इटा देवार थिबार के भी सुविधा हैसी भले डेली यूज लागि भी सुविधा हैसी मात्र 700 टका लगा मात्र 700 टका जेंटा भी भल लागबा टिक चिन्हा देले हमें तार फुल फोटो भी दे देमु आ ऑनलाइन ऑर्डर कोला भी पठे देमु देखो मात्र 700 टका रख इटा आसबा मात्र 1000 रे आसबा 1000 टका देखो केते बढ़िया शाइनिंग इटा 1000 रे आसबा
इटार भी सब कलर माने भी अच्छे इटा आसबा 1700 टका देखो जदी बढ़िया 1700 रो गला वीडियो रे बहुते बुकिंग हैला हमें बहुते बिकिछु इटा सब 1700 रे आसबा 1700 टका वाला देखो इटा किछि ना 2200 2500 टका बेले भी नेबे लेकिन देखो विचित्रा हैंडलूम कपड़ा भी बहुत स्मूथ अच्छे पॉलिश अच्छे मात्र 1700 टका देखो कपड़ा बहुत स्मूथ आ बहुत पॉलिश आसबा इटा लंबा चौड़ा भी तार पूरा बढ़िया रहउछे 12 हाथ लंबा भी आसबा मात्र 1700 रे आसबा सब मात्र 1700 टका रे आसबा जेंटा भी भल लागुछे टिक चिन्हा देले हमें पठे देमु पूरा फोटोटा पठे दिया हबा देखो आपण को जेंटा पसंद लाउजे ऑर्डर करो टिक चिन्हा मारी पठो जेंटा नेबे 1700 टका लगा देखो इटा आउट के कॉस्टली टा आउट के भलटा तानो फाइन क्वालिटी इटा आउट के फाइन अच्छे लंबा चौड़ा भी अच्छे इटा मात्र 2000 रे आसबा 2000 टका रे तार गुटे कलर मुई पिन्नु छ डेली यूज करू छ किछि कलर भी नै जिबा लंबा चौड़ा भी बहुत आसे छ मुई डेली यूज लागि खरा मास एटा भल लागो छ देही के भी आराम लागो छ एटा देखो मात्र 2000 रे इटा मिल 2000 टका देखो केडे बढ़िया साड़ी आपण नै पारबे इटा 2000 रे आसबा एटा देखो 2000 टका रे आसी जिबा बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन देखो बहुत बढ़िया बढ़िया कलेक्शन 2000 टका 1700 टका एक से डिजाइन इटा तार पर देखो आगु गुडे बहुत बढ़िया काम चेटाला देखो आचल आडा तार पूरा बॉडी देखो केते बढ़िया फिनिशिंग अछि देखो इटा देखो बहुत सुंदर लागु छे इटा आसबा 2700 रे आसबा मात्र 2700 टका देखो केते बढ़िया साड़ी इटा सफ्टा डिजाइन तले सफ्टा आसबा ऊपरे सफ्टा आसबा आडा देखो आचल आ बॉडी देखो एक नंबर देखो मात्र 2700 रे आसबा इटा देखो 2700 टका रे तले सफ्टा ऊपरे सफ्टा डिजाइन तार पर देखो इटा देखो आचल आ बॉडी देखो एक नंबर दिसु छे इटा आसबा 2900 रे आसबा 2900 टका देखो केडे बॉडी डिजाइन मात्र 2900 टका तार पर देखो इटा सफ्टा डिजाइन अछि इटा देखो आचल इटा आसबा मात्र 2500 रे आसबा मात्र 2500 टका देखो केते बढ़िया डिजाइन लंबा चौड़ा भी पूरा बढ़िया रहउछे इटा लंबा चौड़ा भी पूरा एक नंबर आसबा एटा देखो ना ढाला आचल तार बॉडी देखो पूरा सफा इटा मेहंदी कलर ऊपर आसबा एटा आसबा 2700 एटा देखो 2700 टका देखो काम देखो किछि नाले 4045 टका साड़ी में बिछि देखो मात्र 2700 रे आसी मात्र 2700 टका सेदिन डेली यूज करले भी चलबा कहा के सार माने बिहा घर रे भी देले चलबा आउ कहा के माने सब सुविधा आसबा कम दाम रे कम दाम देखो केडे बढ़िया बढ़िया साड़ी माने मिलु छे रखना साड़ी कोले भी चलबा देखो हां थुआ साड़ी कोले भी भल लागे साड़ी कोले भी इटा आसी जिबा लाइट कलर ऊपर ब्लू कलर एटा आसबा 2800 टका इरा तार आंचल आसबा एडा ला आंचल एडा त पूरा बॉडी देखो एक नंबर लागु छे इरा तार ब्लाउज भी आसबा एडा देखो आंचल एडा तार ब्लाउज पीसटा ब्लाउज भी अच्छे इटा ब्लाउज पीस आसबा देखो इटा आसबा मात्र 3500 रे आसबा 3500 टका रे ब्लाउज पीस थाकी देखो केडे बोर्ड डिजाइन 3D पैटर्न रे आसबा शाइनिंग भी आसुची यूनिक पैटर्न अछि अपना शाइनिंग भी अछि बढ़िया लागु छे कलेक्शन माने पूरा एटा चौड़ा बड़ रे आसबा देखो चौड़ा बड़ केते सफा दिजे साड़ी देखो नंबर 1 क्वालिटी साड़ी एडा ला आचल आ बॉडी पूरा प्रीमियम क्वालिटी देखला ही जना जाउ देखो चौड़ा इटा मात्र 4800 रे आसबा 40 टका देखो देखला ही जानि पकाबे केन लेवल रो साड़ी केन केते सफा अछि जे आ इटा देखो तार और ऊंचा लागु छी इटा आ चल देखो इटा डबल बॉर्डर आसबा ब्लाउज पीस भी आसबा ब्लाउज पीस आसबा डबल बॉर्डर आसबा देखो केते बढ़िया 3D डिजाइन अछि मात्र 4500 रे आसबा 4500 टका देखो सावित्री व्रतर स्पेशल कलेक्शन देखो सब नवा नवा कलेक्शन आसी जाई जे एटा देखो क्रॉस धड़ी रो छे एटा से बढ़िया डिजाइन तो छे एडाला देखो आंचल एडाला तार ब्लाउज पीस धड़ी रे भी धड़ी कम है छे धड़ी रे भी धड़ी कम आसबा बॉडी रे देखो एक नंबर लाउ जे एटा दाम इटा आसबा 3300 रे आसबा मात्र 3300 टका देखो बहुत बढ़िया क्वालिटी वाला कलेक्शन इटा टेराकोटा रे आसबा रेड और ब्लैक टेराकोटा कॉफी कलर है कॉफी कलर आसीबा एटा देखो आंचल सबुतरे ब्लाउज पीस माने भी आसी जिबा आ बॉडी देखो सब ब्लाउज पीस माने भी आसबा टेराकोटा डिजाइन देखो केते पूरा सुंदर दिचे कलेक्शन इटा आसी जिबा मात्र 3300 रे आसी जिबा केडे बॉड डिजाइन भी देखो मात्र 3300 टका देखो एदिले पूरा सस्ता दाम रे जे खुजी जन भल साड़ी बेले ई दुकान के डायरेक्ट आसो अपन माने पूरा फायदा रे रहबे इडा देखो आंचल आ बॉडी देखो पूरा ऑफर नो भी सस्ता दाम देखो ताकर दुकान रे इटा आसबा 4500 रे आसबा डबल मयूर अच्छे 4500 टका देखो डबल मयूर थेकरी केते बढ़िया लागुजे इरा देखुन इटा आसी जिबा धड़ी कम अछि देखो माछ सप्ताह माछ इरा तार ब्लाउज रे भी सप्ताह आसबा इटा बहुत हमें गलाथर बहुत बुकिंग है छे आ भी 2-3 टा ऑर्डर अच्छे तांको आजी पठाबार अच्छे सब इटा आसी जिबा
মাত্র 4000 রে আসি যিবা 4000 টঙ্কা দেখুন কেটে বড় বড় এটা भी হেই ডিজাইন আছে ডবল মাত্র পিস আছে দেখুন যাহা কো দরকার আপন জুড়ে भी অর্ডার করি পারবে তারপর দেখুন এটা হোয়াইট কালারের আছে দেলা দেখুন আচল এটা আসি যিবা 3800 রে আসি আর যিবা বডিটা দেখুন 3800 টাকার দেখুন বহুত সুন্দর দিছে শাড়িটা এটা দেখুন মিলন ডিজাইনটা আছে পুরা বড় শাড়ি 10-12 হাজার টাকা শাড়ি বাই দিচ্ছে দেখুন দেলা আচল এটা মাত্র 6000 রে আসি যিবা মাত্র 6000 টাকা দেখুন কেডে বড় ডিজাইন শাড়ি তাকর দোকানের মিলুছে কেতে সুন্দর লাগুছে এটা মাত্র 6000 রে আসি যিবা মাত্র 6000 টাকা দেখুন কেতে সুন্দর দিশুছে বি শাড়িটা তারপর দেখুন ডবল ধড়ি ডবল কালারের আছে এটা নর্তকি ডিজাইন রে আসবা হাফ হাফ কলর এটা আসি যিবা 6200 রে আসি যিবা 6200 টাকার আসি যা এটা দেখুন ডবল ধড়ি ডবল বড়র এটা ডবল ধড়ি আসি যিবা এটা भी 6200 রে আসি যিবা এটা দেখুন ই সবু ডবল ধড়ি 6200 রে আসবা এটা দেখুন যা যা দেখুছ ডবল ধড়ি এক নম্বর কোয়ালিটির ডবল ধড়ি 6200 টাকা লেখা আপন মানে ঘিনি পারবে যেটা भी ভাল লাগুছে সেটা WhatsApp রে মেসেজ করবে বলে আমি ফুল ফটোটা দে দেবো পুরা ফটো ভিডিও বডি আঁচল দুই ভিতরে ফটো দে দেবো आपको सागे सागे रिप्लाई मिलसी इडा उडा दुकान के आपन खाली मेसेज कर देखो आपन को रिप्लाई देबाली सब रेडी करती सब এটা भी 6200 রে আসবা 6200 টাকা রে আসি যা দেখুন এই শাড়িটা এটা দেখুন ডবল ধড়ি আছে এটা কোটা ডিজাইন চক্র আছে আর গ্রিন কালার আর রেড কালার ধড়ি আচল বহুত সুন্দর দিছে শাড়িটা 6200 রে এটা আসবা भी 6200 টাকা রে আসি যা তারপর দেখবা আইরন গুড়ে পান পতর সবটা আসবা হাইলাইটেড কালেকশন আজ যেটা তার গুটে ভিডিও গুটে না তিসে কালেকশন হাই কোয়ালিটি এটা সে কালেকশন দেখুন এটা আচল আচল রে ময়ূর হাতি সবু আছে আর বডি দেখুন পান পতর সবটা লাই গুটে অলগা হি লাগুছে শাড়ির লেভেলটা ডবল সবটা আসবা কেতে শাইনিং भी আসুছে শাইনিং এটা বি কেতে হচ্ছে দেখুন এটা দামটা এটা আসি যিবা মাত্র 8000 রে আসি যিবা এর বড় শাড়ি বি দেখুন মাত্র 8000 টাকার দেখুন আপনারা গিরবা লই পাবে তারপর দেখুন এটা ডবল সবটা আছে এটা দেখুন আচল এটা তার ব্লাউজ পিসটা সবুতরে ব্লাউজ পিস মানে भी আসি যিবা আর বডি দেখুন সবুদি ব্লাউজ পিস মানে আসি যা এটা আসি যিবা মাত্র 7000 রে আসি যিবা ডবল সবটা মাত্র 7000 টাকার দেখুন ডবল সবটা শাড়ি 6 ধড়ি থেকে ডবল সবটা মাত্র 7000 বহুত সস্তা পড়লা তারপর দেখুন এটা গুড়ে কালেকশনটা এটা দেখুন আচল আঁচল भी बहुत মাছ মানে আছে বহুত সুন্দর দিচ্ছে আর বডি দেখুন ডবল সবটা থেকে ডবল সবটা ডবল বড়র বহুত সুন্দর লাগুছে দেখুন এটা ফের তার ব্লাউজ রে भी ওয়ার্ক আছে আসবা দেখুন ব্লাউজ পিস রে তোর ওয়ার্ক আসবা বহুত সুন্দর দিচ্ছে এটা আসি যিবা 8000 রে আসি যিবা এটা বড়িয়া শাড়ি দেখুন ডবল সবটা ব্লাউজ পিস ওয়ার্ক থেকে দেখুন মাত্র 8000 টাকা দেখুন ডবল সবটা ডবল বড়র ব্লাউজ পিস ওয়ার্ক वाला সবু মাত্র 8000 রে আসি মাত্র 8000 টাকারে তারপর দেখুন আপনারা দেখুছন বিচিত্রা হ্যান্ডলুম রু এক্সক্লুসিভ সম্বলপুরি শাড়ি আর তাঙ্কর এড্রেসটা হলা সম্বলপুর বড়বাজার নিयर समलेश्वरी टेम्पल आ समलेश्वरी मंदिर के पहुंचे ना तांको कॉल करबे जे निया जेके रिसीव करके आनबे जेना ताको दुकान का से लेबा ले जाओ देखो ट्रिपल सप्ताह कलर दिखे देखो केते बढ़िया कलर केते शाइनिंग भी आसुचे ट्रिपल सप्ताह ऊपर आसी जिबा इटा आसबा मात्र 8500 रे आसबा 8500 टंका रे देखो 6 धड़ी रहचे आ जेन माने दुकान के आसी ना आसी पारो जेन ऑनलाइन मंगाबे ले चाहो ताको ले तो बेस्ट सुविधा आपन माने जेन सारे पसंद लाबा स्क्रीनशॉट फोटो आ ऊपर व्हाट्सएप नंबर जाई से नंबर पटेक आपन एड्रेस पेमेंट देकर ऑनलाइन ऑर्डर भी करबे आपन जेन साड़ी रे फोटो पठाबे सेते पूरा फोटो वीडियो भी दियाबा এটা দেখুন আচল এটা তার ওয়ার্ক আছে ব্লাউজ পিস ওয়ার্ক এটা সে ভাইরাল ডিজাইন র এটা হলদিয়া কালার আছে হলদিয়া রে কফি কালার এটা কম্বিনেশন আছে এই শাড়ি এতকি ভাইরাল যে বহুত শাইনিং भी আসুছে শাইনিং भी বহুত এতকি স্টক তাকর যা স্টক আলে भी পুরে দেখুন এই তর ইয়েলো কালার আছে দেখুন পরবা ডিজাইন আছে তলা সবটা উপরে সবটা ব্লাউজ পিস ওয়ার্ক আছে আর ডিজাইন দেখুন যে দেখবে তো 11-12 টাকা ডিজাইন ভাই দিছে দাম মাত্র 7700 রে আসবা কেডে বড় ডিজাইন দেখুন মাত্র 7700 টাকা রে এটা দেখুন ডবল সপ্তাহ পালপতা সপ্তাহ এটা দেখুন জলদি জলদি টিকে অর্ডার করলে জলদি পাই পারবে না তো এটা ফের সপ্তাহ দিওতা মাস মাস भी অটকা পড়বা যেন ডিজাইন মানে হইছে এরা কাম भी बहुत গর্জিয়াস হইছে এরা তার ওয়ার্ক আসবা ব্লাউজ রে ওয়ার্ক ফের আসবা পুরা প্রিমিয়াম কোয়ালিটি সম্বলপুরি শাড়ি দেখুন শোরুম মান কো भी কোয়ালিটি শাড়ি খুঁজবে বেলে भी না পান হলে বিচিত্রা হ্যান্ডলুম দেখুন পুরা সস্তা আর সস্তা দাম কিনবে এটা দাম এটা ডবল সবটা ডবল বর্ডার পানপতর সবটা আসবা এটা ফের ব্লাউজ পিস ওয়ার্ক আসবা মাত্র 9000 রে আসবা মাত্র 9000 টাকা দেখুন শোরুম কোয়ালিটি শাড়ি দেখুন মাত্র 9000 টাকা রে 11-12,000 কম না কিনুন দেখুন যে শাড়ি মে দেখাও যে এটা তলে উপরে সবটা আসবা আর বডি সারা দেখুন পাঁচটা বর্ডার আসবা
এটা দেখুন আচল এটা তো 12-13 হাজার কম নাই হইতবা যেন দিছু মাত্র 10500 রে আসবে দেখুন কেড়ে বড় শাড়ি দেখুন 10500 টাকা দেখুন এটা যেটা ধড়ি মঝিরে भी সবটা আছে আর বডি সারা भी সবটা আছে এটা পুরা প্রিমিয়াম র প্রিমিয়াম কোয়ালিটি সম্বলপুরি কলর কম্বিনেশন भी দেখুন কেতে সুন্দর লাগুছে এটা সাবিত্রী ব্রতরে भी পিনলে ভাল লাগবে বিহাগরে भी পিনলে ভাল লাগবে বহুত বঢ়িয়া কালেকশন এটা গর্জিয়াস কালেকশন যে না পিনি দিবে পচরো দিবে দেখুন এই কালেকশনটা এটা দেখুন 10500 রে মিলি যিবা তারপর দেখুন এটা ভিডিও দেখুন ডবল সফটা আছে রামা গ্রিন কালার রে ডবল সফটা ডবল বর্ডার আসবা এটা দেখুন আঁচল এটা পুরা বডি দেখুন ডবল সফটা ডবল ধরি রামা গ্রিন কালার এটা ব্লাউজ রে भी ওয়ার্ক আসবা ব্লাউজ পিস রে ফের ওয়ার্ক আসবা দেখুন বহুত সুন্দর দিছে শাইনিং হউছে এটা আসি যিবা 8500 রে আসি যিবা দেখুন 8500 টাকা রে দেখুন যেন মানে আমি নেবা লই চাହୁଛ পুরা সস্তা আছে এটা भी ডবল বর্ডর রে আসি যিবা মাছ সপ্তাহ দেখুন এই সপ্তাহ মানে খুঁজি দেবে কাহি না পান এটা দেখুন আঁচল আর বডি দেখুন মন্দিরে তুলসী চৌরারে কেনা পূজা করি দেখুন উপরে তলে দেখুন কেতে বঢ়িয়া পুরা নর্তকী মানে নাচুছ না যারা দেখুন বজা হই দেখুন বহুত বঢ়িয়া মাছ ডিজাইনে সবটা করা হইছে সম্বলপুরীর তবে হাই কোয়ালিটির শাড়ি মানে দেখুন এটা সোনম মান কিনা দিয়ে শাড়ি মানে তার দাম এটা আসি যিবা 9500 রে আসি যিবা মাত্র 9500 টাকা দেখুন আপন মানে গিনমাল লই পাইবে বিচিত্রা হ্যান্ডলুম রু এক্সক্লুসিভ তারপরে দেখুন এটা भी গোটে বহুত হাই কোয়ালিটির শাড়ি ডবল সফটারে আছে सब শাইনিং কলর মানে পুরা পাট শাড়ি বাকি লাগবা এটা আছে আর বডি দেখুন ডবল সফটা আছে দেখুন কেতে সুন্দর লাগছে ছটা বর্ডর भी আসি যিবা এটা আসি যিবা মাত্র 8000 রে আসি যিবা মাত্র 8000 টাকা রে আসি যিবা দেখুন এটা সিঙ্গেল সফটারে আসবা এটা দেখুন আঁচল আর বডি দেখুন সিঙ্গেল সফটারে আসবা এটা আসি যিবা মাত্র 7000 রে আসি যিবা মাত্র 7000 টাকা রে আসি যিবা এটা দেখুন ডবল সফটারে আছে এটা দেখুন আঁচল দেখুন বহুত বঢ়িয়া লাগছে এটা লাইট কলর শাইনিং কলর আসবা আর বডি দেখুন কেতে সফা দিছে কেতে বঢ়িয়া দিছু দেখুন এটা আসি যিবা 8000 রে আসি যিবা 8000 টাকা রে আসি যিবা দেখুন এক নম্বর কোয়ালিটির শাড়ি এটা তলে উপরে সফটা আসবা এটা হাফ হাফ কলর রে আঁচল भी দেখুন এটা বড় মজুর আঁচল রে আজর কালেকশন দেখুন যেনটা দেখবে পুরা বছা বছা শাড়ি সিলেক্টিভ শাড়ি মানে সাবিত্রী ব্রতর পুরা পছন্দ হি লাগি যাবে দেখুন দেখুন স্যার পছন্দ আবার রেট মানে দেখুন কম্পেয়ার করুন এটা আসি যিবা 8000 রে আসি যিবা মাত্র 8000 টাকা দেখুন 6 ধড়ি ফে ডবল সফটা কলর মানে দেখুন খুঁজুতবে 120 নম্বর সুতা কলর সুতা সবুদের গ্যারান্টি রবা শাড়ি মানকর এটা দেখুন ডবল স্টার সফটা দেখুন কেতে বঢ়িয়া কোয়ালিটিটা দেখুন তাকর দোকানে মিলুছে এটা আলা দেখুন আঁচল রে भी হংস মানে আছে আর বডি দেখুন কেতে বঢ়িয়া আঁচল রে भी হংস মানে থেকে দেখুন কেতে বঢ়িয়া কেতে সফা কাম হইছে দেখুন কেতে সুন্দর লাগুছে এটা এটা আসি যিবা 10000 রে আসি যিবা 10000 টাকা রে আসি যিবা আর আমার পাখে এটা পাটো মানে भी আছে পাটর भी কলেকশন বহুত সারা अवेलेबल আছে পাটর বহুত সারা কালেকশন আছে আমি কিছিটা খালি দেখে দেমু আইডিয়া দিও যে মিলছি বলি আপন মানে আইবে বেলে পুরা দেখবে হোলসেল লো भी সস্তা দাম পড়বা তাকর দোকান কে আইবে বেলে পাটো শাড়ি বেজে না খুঁজু চল কম দাম রে বেলে দেখুন এটা দেখুন আঁচল আর বডি দেখুন না মিক্স পাটো है लेकिन प्योर पाटा लगा दिस तो भाई তার দাম এটা আসি যিবা 8500 রে আসি যিবা দেখুন বডি সারা সবটা আছে বডি সারা দেখুন সবটা ডিজাইন 8500 রে আসি যিবা এটা भी বডি সারা সবটা আসবা এটা भी দেখুন বডি সারা সবটা আসবা কলর भी বহুত বঢ়িয়া লাগুছে গ্লেজ भी বহুত আসুছে এটা দেখুন আঁচল দেখুন কেড়ে বঢ়িয়া কাম যে মজুর র এটা भी আসি যিবা 8500 রে আসি যিবা কেড়ে বঢ়িয়া ডিজাইন 8500 টাকা দেখুন আপন অনেক গিনওয়ালে পাবে এটা পিওর পাটো है হাফ টিস্যু পিওর পাটারে হাফ টিস্যু এটা হাফ টিস্যু পাটা দেখুন ইথিরে সবু কালেকশন মানে আছে যদি দোকান কে আসবে বলে সবু দেখি পারবে আমি কিছিটা বছা দেখে দઉં বছা খালি আপন কো আইডিয়া দেও দেখুন কালেকশন পুরা ভরি যে পাটা শাড়ি র এটা হাফ টিস্যু দেখুন এটা আসি দিবা 18000 রে আসি দিবা 18000 টাকা দেখুন পুরা কেড়ে বড় ডিজাইন দেখুন মাত্র 18000 টাকা রে হাফ টিস্যু তারপর দেখবা ডিজাইনার কালেকশন দেখুন এই শাড়ি র এতকি ভাইরাল এতকি ডিমান্ড যে পুরে না আর এই তর দেখুন তখন পার্পল কালার আছে এই কালারে দেখুন খুঁজবে বেলে বিনা প্রকার এটা লাচক আর বডি দেখুন তলে দেখুন সবটা উপরে দেখুন সবটা বডি দেখুন কিন্তু বড়িয়া ডিজাইন আছে তার দাম এটা আসি যিবা 16000 রে আসি যিবা মাত্র 16000 টাকা দেখুন পিওর পাটর কালেকশন এটা ওটা ফুল টিস্যু আছে পিওর পাটো ফুল টিস্যু এটা দেখুন ফুল টিস্যুর কালেকশন কেতে বড়িয়া লাগুছে এটা দেখুন আঁচল
আর বডি দেখুন ফুল টিস্যু পুরা প্রিমিয়াম কোয়ালিটির ফুল এটা আসি যিবা মাত্র 23000 রে আসি মাত্র 23000 টাকা দেখুন ফুল টিস্যুটা বাকি জিবে বলে বড় বড় শোরুম যেটা 26-27,000 কম লাগে না তাহলে বিচিত্রা হ্যান্ডলুম দেখুন মাত্র 23000 টাকা দেখুন ফুল টিস্যু আমার পাখে দেখুন কুর্তি মানে বি আছে এটা তো শাড়ি কালেকশন সরলা আপন কুর্তি মানে ডিমান্ড করলে গলা ভিডিও দেখুন কুর্তি ভিডিও কি দেখুন এটা সব ঘের वाला কুর্তি है ঘের वाला কুর্তি মানে দেখুন घेर वाला कुर्ती है इटा देखुन बहुत सारा আছে बहुत सारा डिजाइन बहुत सारा कलर देखुन एक से एक पूरा डिजाइन इटा आसबा मात्र 1300 रे आसबा 1300 टका रे आसीबा गुटे खुली कर गुटे डिजाइन खुला दिके खुली के देखे देबे घेर वाला कुर्ती देखुन मात्र 1300 टका देखुन आपन को किसी टेंशन डायरेक्ट नेबे रेडी टू यूज देखुन घेर वाला कुर्ती देखुन केरे घेर আছে 1300 टका मात्र 1300 रे आसी जिबा बढ़िया काम जी जेन देखा हला कि एटा आपन मेटा पूरा फोटो मांगबे बेले भी आपन को दिया हबा जेन माने ऑर्डर सब 1300 रे आसबा सब 1300 टका लगा आसबा देखो और इटा आसी जिबा 1000 रे आसी 1000 टका रे न से तारपर देखमा जेन दिले अटकी दिले देखो हाइलाइटेड कलेक्शन देखो इटा भी कुर्ती है इटा आसबा इटा भी 1300 रे आसबा एटा देखो 1300 टका रे मात्र आसीबा देखो इटा मीटर हिन भी 2500 पड़ती देखो हाई लेवल देखो मात्र 1300 टका रे डिजाइन भी आसबा 1300 रे आसबा डिजाइन अछि देखो मात्र 1300 टका देखो कलर बना भी देखो पूरा रेडी टू यूज सब साइज अछि 44 42 देखो जेन जहां के जेन साइज दरकार आपन माने ऑर्डर करबे मात्र सब 1300 रे आसबा 1300 टका लेखा आसीबा देखो एटा टी कम आसबा नै इटा 1000 रे आसबा एटा 1000 रे आसबा देखो जेंडा भल लागो आपन माने इटा 1000 रे आसबा 1000 रे आसीबा इटा भी 1000 रे आसबा एटा भी 1000 रे आसीबा तार पर देखमा यहां जे हमें ड्रेस पीस टिक देखमा ड्रेस सेट मार देखमा जेन सेट पूरा आसी 19 दुपट्टा 19 जन आसबा तार से पैंट भी आसी आ देखो टॉप रो जेन मटेरियल आसी सब पूरा ड्रेस सेट सेटा को आसी आ ड्रेस सेट नेबे बेला आपन माने एटा देखो कम दाम रे भी टिक देखमा बेसी दाम रे भी टिक देखमा आपन माने इतर चाहिदा भी बहुत सेटा माने देखमा आ वीडियो छाड़ले कि मात्र के स्टॉक पहला सरी आसी इटा आसबा मात्र 800 रे आसबा 800 टका रे मात्र 800 रे आसबा देखो प्योर हैंडलूम देखो ना 800 टका रे ड्रेस सेट इटा तार पैंट ओन्नी आसबा इटा तार गाउन आसबा एटा तार सेटा आसबा एटा टॉप इटा भी 800 रे आसबा एटा भी देखो ना 800 टका रे आसीबा कलर में देखो जहां के कलर पसंद लागबा इटा भी 800 रे आसबा एटा देखो 800 टका रे आसीबा कलर देखो केते बढ़िया क्वालिटी आगु जे मात्र 800 टका देखो जेंटा पसंद लागे स्क्रीनशॉट को टिक मार के पठाबे इटा भी 800 रे आसबा एटा देखो 800 टका रे आ टिकी हमें दाम केडा देखमा बांधो काम देखो केते बढ़िया दाम केडा इटा आसबा देखुन टेराकोटा इटा 19 रे होबी आसबा डिजाइन है जे काम आई इटा भी टेराकोटा काम हिचे इटा आसबा 3300 रे आसबा 3300 टका रे आसीबा एटा देखो नवकोठी डिजाइन रो छै नवकोठी डिजाइन इटा 4000 रे आसबा 4000 टका रे आसीबा इटा भी 4000 रे आसबा 4000 टका रे आसीबा देखो सबटा डिजाइन छै देखो इटा पानपतर सबटा रे आसी जिबा इटा आसी जिबा 4500 रे आसी जिबा 4500 टेराकोटा भी अछि पानपतर सबटा भी अछि इटा भी देखुन केते सुंदर लागु छे सबटा डिजाइन ऊपर 4500 रे आसबा 4500 टका राशि जेने आपन ड्रेस सेट जे इधर आगु देखे दिला देखो 1300 रे मिलु दिला आपन मन सेटा भी नहीं पारबे जहार जेंदा बजट जा जेंदा पसंद एटा भी आसी जिबा 3300 रे आसी 3300 टका एटा ऑनलाइन मंगाले भी पठाबे ने ऑनलाइन भी पठे देमु ऑफलाइन भी देमु जार इना सुविधा देखो आपन मन जल्दी बुकिंग करबे ना तो तर स्टॉक एटा भी 3300 रे आसबा 3300 टका रे आसीबा इटा आसी जिबा 2800 रे आसी जिबा 2800 टका रे आसीबा देखो केते बढ़िया साड़ी कहले ड्रेस एटा देखो टेराकोटा डिजाइन इटा भी 3300 रे आसी 3300 टका रे आसीबा आ हमर पाखे तो बहुत सारा कलेक्शन अछि सब तो देखाला बछा बछा किछिटा सब तो बछा बछा कलेक्शन देखाय जे सब देखाले वीडियो बहुत लंबा है जे आपन बोर यासन देखो कम दाम क्या 500 600 300 सब प्रकार साड़ी देखो आपन माने गुटे दुकान पाइ जिवे आ भी इतार बाहर भी और जहां डिजाइन दरकार आपन माने ताको दुकान के आइबे बेला सब कलेक्शन आपन माने ताको दुकान देखि करे नहीं पारबे आ ताको दुकान एड्रेस हला संबलपुर बड़बजार नियर समलेश्वरी मंदिर पाखे संबलपुर समलेश्वरी मंदिर पाखे बहुत लोग रेमंडा बोली कन्फ्यूज आसन से देखो संबलपुर आसबे आ संबलपुर पहुंचला पर ताको नंबर जे दिया कॉल कर बेला आपन को जेके निया रिसीव कर आनबे आ एटा तो हला जेन दुकान के जेन ऑनलाइन मंगाबे चाहो स्क्रीनशॉट करबे ऊपर देतवा नंबर रे स्क्रीनशॉट पठे कर आपन माने ऑनलाइन भी ऑर्डर कर पाबे तो आज वीडियो आपन को केना लागला कमेंट कोन जदी भल लागला लाइक करू शेयर करू चैनल के पहला तरह जन बोले सब्सक्राइब करू आ वीडियो जदी आपन फेसबुक देखु जन पेज के फॉलो करू तो वीडियो एंड करमा फिर नेक्स्ट वीडियो जय मां समले जोहार।